नमस्कार दर्शक बंधु रुकु सोना और ह्यूमन सागर के नहीं करी जेन कंट्रोवर्सीटा है से कंट्रोवर्सी धीरे धीरे बढ़वार के लगुचे कमबार कौन ना नहीं नबार। तो दर्शक बंधु कंट्रोवर्सी के बढ़ुथिबार देखि मझिरे रुकु सोना आसिक क्षमा भी मांगी सारे न किंतु तांकर क्षमा के किछि एंता ज्ञानी गुणी लोक माने अछन जेन माने कि स्वीकार नहीं करबार से माने कहउछन कि रुकु सोना और ह्यूमन सागर के बैन करा जाऊ। तो दर्शक बंधु आज वीडियो आम संपूर्ण भाव में जानमा रुकु सोना जेन गीतटा गायछन से गीतर मुख्य कारणटा काଣା आ कैथे लगे एंता प्रकार गीत गायछन और जेन माने भी रुकु सोना और ह्यूमन सागर के विरोध करूछन से माने वीडियो के लास्ट तक देखुन। आ हां आज्ञा आपण मानकर पाके जदी अछि 150-200 टंका इयरफोन के कुची दित के कि आज वीडियो रे किछि अलगा प्रकार शब्द भी व्यवहार हे पारे। दर्शक बंधु रुकु सोना जेन गीतटा गायछन नलिया तले बलिया झुरी से गीत कैथे लगे गायछन आ काय कारण रे गायछन आपण माने वीडियो क्लिप के देखुन आ आपण माने भल भाव रे बुझी जिबे। ओडिशा रे दादा ओडिशा रे टोटल जेन मेनकर ना अछि 1500 सिंगर थिबे कि अछन ना हेले सबकर गावा स्टाइल सबकर न अलगा जेंता हमर वाणीकंठ गायक दुगिश्याम सर गासन आसो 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 मोर सरग तोरालो आसो आसो शांतनु दा केंदा गासो अरे नलिया तले बलिया झुरी खलबलाला जदी बट मगर परंतु किंतु जदी ई गीत के शांतनु दा नहीं गाई करी दुखिश्याम आज्ञा के गावा लगी दिया है गीता बोले आज्ञा तो खाली भजन गासो बोले केंता गाई थी सेटा कहमी आसो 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 आहा नलिया तले बलिया झुरी कल बहला लाने नलिया तले बलिया कल बहला लाने नलिया तले बलिया झुरी पनत कानी खेले करी झपकी पका। दर्शक बंधु आपण माने वीडियो के देखि करी भल भाबरे बुझी जेथिबे न जे रुकु सोना नलिया तले बलिया झुरी गीत के सही स्वर रे गायबार मुख्य कारणटा काଣା मुख्य अर्थटा काଣା। दर्शक बंधु हमर ओडिसा रे बहुतटे सिंगर अछन से भितरु किछि लोग रोमांटिक सॉन्ग गायसन किछि लोग सैड सॉन्ग गायसन आ किछि लोग मनोरंजन टाइप रो सॉन्ग गायसन आ किछि लोग भजन भी गायसन। तो जदि गोटे रोमांटिक सॉन्ग के जड़े भजन गायक गायबा तो केंता प्रकार रे गायबा सेटा से निजे गाय करी लोक मान को बुझेछन आ लोक मान को सुनेछन तो लोक माने भी सुनी करी खुशी हेछन हसीछन मजाक करिछन सब करिछन। तो जदि से भजन रो स्वर रे जदि केंसी गीतटा गाई दीछन नलिया तले बलिया झुरी टाइप रो तो सेटा भूल हे जिछे तो भूल हे गला बोली करी से आसी करी क्षमा भी मांगे सारलेन किंतु तांकर क्षमा के स्वीकार नै करबा किछि ज्ञानी गुणी लोक माने अछन से माने कहउछन कि बैन करा जाओ। तो मु से मान को कहबार के जो छे पहला आपण ई गीत टिके सुनुन ई गीत केंता प्रकार हेथिबा आ केते भूल अछि जी गीत रे लो घोड़ा खटन मिलले नाही लो घोड़ा खटन मिलले नाही लो चांद मुही जाउची दारू खोजी मुही लो चांद मुही जाउची दारू खोजी मुही। तो ज्ञानी गुणी आज्ञा माने ई गीत तो आपण सुनले ई जेन गीतटा गाई छन ई गीतर स्वर भी तो गोटे महाप्रभु श्री जगन्नाथंकर भजन रो स्वर संगे मेल खौछे। तो ई जेन गीतटा गाई छे जेन बुपराटा गाई छे ई गीत के तो तार ऊपर के जे एफआर ने हेबार ई गीत के ने करे के जे विवाद सृष्टि ने हेबार के जे कि से जने होचे पूर्व ओडिसार लोक जदी से बुपरा पश्चिम ओडिसार हेथिता बेले संगे संग तार गीत के ने करे विवाद सृष्टि हेथिता और संगे संग तार ऊपर एफआर रजिस्टर हेथिता। तो मुई सही ज्ञानी गुणी मान को कहबार के चाहू छे जे अरे भाई हमर पश्चिम ओडिसार लोक मानकर संगे के जेते पातर अंतर करू छो हमर पश्चिम ओडिसार लोक मानकर संगे हमर पश्चिम ओडिसार कलाकार मानकर संगे के जेते भेदभाव करू छो। आ आगे जेन माने भी निज के निज गुडे गुडे बहुत बड़ जगन्नाथ भक्त भावसन से मान को मैं कहबार के चाहू छे হয় बहुत तुम्हें माने तो निज के निज बहुत बड़ भक्त भावसन जगन्नाथ महाप्रभुंकर
তো এই যেন রথ উপরে বসি করে যেন বুপরাটা গালি গুলোজ করুছে যেন নবদ্র ভাষারে যেন কথাটা হচ্ছে তার উপরে কে যে আপন পদক্ষেপ নেই নেবার ভিডিও ক্লিপটি টিকে দেখুন। ভাল করে দেখল তো পূর্ব ওড়িশার চালা চামুন্ডা ও জ্ঞানী গুণী মানে এই যেন মহাপ্রভু শ্রী জগন্নাথଙ୍କ রথ উপরে ঠিয়া হই করি শোণ মারুছে অভদ্র ভাষারে সেটা আপনার ভাল লাগুছে তার উপরে কে যে পদক্ষেপ নেই নিয়া যাবার। আর আউ গোটে কথা এই যে নির্বাচন সময়া থি রাজনৈতিক দল মানে যেন মহাপ্রভু শ্রী জগন্নাথଙ୍କୁ ধরি করে গাঁ গাঁ বুলি করে যেন ঘর ঘরকে ভিক্ষা মঙ্গে পঠালে তাঙ্কর উপরে কে যে পদক্ষেপ নেই নেই। কিন্তু যেতেবেলে আমার পশ্চিম ওড়িশার কলাকারটি মজাক মজাক রে নাই জানি নাই বুঝি করি হেন্তা গীতটে গাই দেলা কি নাই গাই দেই তার উপরে ডাইরেক্ট অ্যাকশন নিয়া গলা তাকে নেই করে বিবাদ সৃষ্টি হয়ে গলা তাকে নেই করে তার উপরে এফআইআর রেজিস্টার হয়ে গলা। কোটি কোটি জুহার করুছে আজ্ঞা আপনকর হেন্তা জগন্নাথ ভক্ত মানকু আপনকর ভলিয়া ভক্ত মানে আউ ই দুনিয়ারে নাই ন যে মজাক মজাক রে নেই জানি করে নেই বুঝি করি কাଣା নি কাଣା গোটে কহি দেলা কি নেই দেই তার উপরে বিবাদ সৃষ্টি হয়ে গলা তাকে নেই করে এফআইআর হয়ে গলা। কিন্তু যেন মানে জানি করিবি শুনি করিবি হেন্তা হেন্তা ভুরকুটি করুছন অভদ্র ভাষা লগে করে গীত গাউছন তাঙ্কর উপরে পদক্ষেপ বি নেই নেবার তাঙ্কর উপরে কার্যানুষ্ঠান নেই নিয়া হবার। তো দর্শক বন্ধু এই ভিডিও মাধ্যমে আমি খালি আপন মানকু এতে কহবার কে যাচ্ছে আপন মানে যদি সোশ্যাল মিডিয়াকে ব্যবহার করুছন তাহলে ভাল ভাবে ব্যবহার করুন যদি টিকে বি ইয়াড়ে সিয়াড়ে হয়ে গলা বেলে আপন নিজে হি ফসি যাবে যেনতা আমার পশ্চিম ওড়িশার নামি দামি সম্বলপুরী কণ্ঠ শিল্পী রুকু সোনা আর হিমন্ত সাগর ফসি যাইছন। তো ঠিক হেন্তা সোশ্যাল মিডিয়া গোটে কম জিনিস নিছে কেতেবেলে কাଣା হয়ে যাবা কিছু জনা নেই পড়ে। তো আপন মানে যদি সোশ্যাল মিডিয়াকে ব্যবহার করুছন তাহলে ভাল ভাবে ব্যবহার করুন উচিত কামরে সেটাকে ব্যবহার করুন আর আপনকর ট্যালেন্ট দেখাবার দিলে ট্যালেন্ট দেখুন আপনকর কিছু ওপিনিয়ন দেবার দিলে ওপিনিয়ন দেখুন। তো দর্শক বন্ধু মুই যাহা বি কইলি ভিডিও মাধ্যমে সেটা মোর নিজের মতামত সেটা মোর নিজের ওপিনিয়ন। তো আপন মানে এই ঘটনাকে নিয়ে কাଣା কহবার কে চাউছন আপনকর মতামত কাଣା আপন মানে আমকু কমেন্ট সেকশন মাধ্যমে জনাই দেবে। তো আপন মানকর বহুমূল্য সময় দেইଥିବାରୁ আপন মানকু অশেষ অশেষ ধন্যবাদ। নমস্কার, জয় হিন্দ।